सूफी मलामती दरवेश, राइटर, एक्टर, स्याहपोश बुजुर्ग बाबा मोहम्मद यहिया खान की आप बीती। बाबा जी की जिंदगी के पुरस्रार और अजीब वाकयात, बचपन की शरारतों से लेकर दुनिया के मुख्तलिफ हिस्सों के सफर की दास्तान, रूहानियत की पुरस्रार और सच्ची कहानी, मादाम आबेरे डेविड कौन थी, Z/ZZ क्या होता है, इल्यूमिनाटी तंजीमें दुनिया में क्या कर रही हैं, शैतान के पुजारी और काले इल्म वाले कैसे सदियों पुरानी रूहों से बात करते हैं, काले इल्म और नूरी इल्म में क्या फर्क है, ये सब कुछ जानने के लिए हमारी सीरीज पिया रंग काला देखिए। चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, कमेंट में अपनी राय से आगाह कीजिए। अब चलते हैं अपनी कहानी की तरफ। रिजवान को मैं क्या जवाब देता, मैं तो कहीं और उलझ गया था। दरअसल मैं इस लहर या फ्रीक्वेंसी को पकड़ने की कोशिश कर रहा था जो मुझे छू कर मेरे करीब आकर कोई सिग्नल दिए बगैर फिर कहीं गायब हो गई थी। मैं बड़ा मुस्तरिब सा इधर उधर देखने लगा। आखिर मेरी नज़र इस फिलिपाइन औरत पे जाकर जम गई। वो भी सिगरेट के कश पे कश लगाते हुए मेरी जानिब देख रही थी। रिजवान ने भी मेरी निगाहों को फॉलो करते हुए उसे देख लिया था। डैडी, वो औरत हमें क्यों देख रही है? बेटा, तुम किसी के देखने पे पाबंदी तो नहीं लगा सकते। मैंने इस औरत से अपनी नज़रें हटाए बगैर रिजवान को जवाब दिया। रिजवान ने मेरी महवियत को महसूस करते हुए फिर एक सवाल दाग दिया, डैडी, आप इसे इतनी गौर से क्यों देख रहे हैं? मैंने इसी कैफियत में जवाब दिया, रिजवान, ये वही औरत है जो हमारी काली शाह काली तितली उड़ा लाई है। अब वो हमें देखना और मिलना चाहती है। मगर क्यों? रिजवान ने कदरे मुतज़ब्ज़ब सा होकर पूछा। अब मैंने इस औरत से नज़रें हटाकर रिजवान की तरफ देखते हुए कहा, यार, ये तो मुझे पता नहीं कि वो मुझे क्यों मिलना चाहती है, मगर वो ऐसा चाहती ज़रूर है। रिजवान मेरा हाथ पकड़कर कदरे खींचते हुए कहने लगा, दफ़ा करें डैडी इस चुड़ैल को, हम उधर जाते ही नहीं, वापस चलते हैं। मैंने उसकी बात के साथ करते हुए कहा, ठीक है, हमें वापस ही चलना चाहिए। आज का दिन हमारे लिए कुछ बेहतर दिखाई नहीं देता। सुबह सुबह ये दूसरी चुड़ैल है जिससे हमारा वास्ता पड़ा है। दूसरी नहीं, तीसरी चुड़ैल। वो चमगादड़ के मुंह वाली काली तितली भी एक चुड़ैल ही थी। वापसी के लिए हमारे कदम जरा तेज ही उठ रहे थे। खास तौर पे ये रिजवान तो जैसे जल्द से जल्द यहाँ से दूर निकल जाना चाहता हो। आगे सेंट माइकल स्कूल वाली ट्रैफिक लाइट से हम सड़क क्रॉस करने के लिए ज़ेब्रा क्रॉसिंग पे आ गए। रिजवान ने सड़क पर आते ही मुड़कर इस फिलिपीनी की जानिब देखा। दूसरी तरफ फुटपाथ पे पांव धरते ही बताने लगा, वो चुड़ैल वहीं बैठी हमारी जानिब देख रही है। अब मैंने भी उधर देखा। वो बड़े सुकून से बैठी सिगरेट के मरगोले उड़ाती हमारी तरफ तक रही थी। रिजवान, मैंने उसका हाथ दबाते हुए कहा, ये बात याद रखो कि ये हमें छोड़ने वाली नहीं, ये मुझसे मिलकर ही रहेगी। मैं उसकी टांगें तोड़ दूंगा। रिजवान ने उसकी तरफ देखते हुए मुक्का लहरा कर कहा, यार रिजवान, इसमें टांगें तोड़ने वाली कौन सी बात है? इस बेचारी ने हमारा क्या बिगाड़ा है? मैंने धीमे धीमे लहजे में रिजवान को राम करने की कोशिश की। डैडी, उसने सुबह सुबह हमारे मूड का सत्यानाश कर दिया। जॉगिंग गारत की, हमारी तितली ले उड़ी। इससे ज्यादा और क्या ज्यादती हो सकती है? सड़क के किनारे प्लास्टिक के कूड़ेदान से टेक लगाते हुए मैंने कहा, रिजवान, अगर दयानतदारी से देखें तो सारा कसूर हमारा अपना है। हमारे पास इस वक्त अगर सिर्फ $1 ही होता तो इस वक्त सारा मामला ही मुख्तलिफ होता। वो बेचारी तो सिर्फ एक मासूम सी मैडम है, बेज़रर मगर बहुत ताकतवर। ये समझ लो कि मैंने आज तक ऐसी मुकम्मल और बेऐब मैडम कम देखी होगी। रिजवान मेरे मुंह की तरफ देखने लगा। फिर इस मौजू पे मजीद कोई बात किए बगैर हम अपने फ्लैट पर वापस पहुंच गए। नाश्ता करने के बाद रिजवान तो अपने दोस्त के साथ बाहर निकल गया और मैं अपने एक बच्चे एहसन खान को टेलीफोन पर खोजने लग गया। ऐसे बच्चों से मुराद वो दोस्त हैं जो एक दूसरे से सीखते सिखाते रहते हैं। वो अभी तक बिस्तर में ही घुसा हुआ था। क्या ख्याल है, आज सारा दिन सोते ही रहना है? ये एहसन खान साहब एबटाबाद के रहने वाले हैं। बड़े ज़हीन, फतीन, शरीफुत्तबा और पढ़े लिखे बच्चे हैं। पैदाइशी तौर पर ही गैर मामूली सलाहियतों के मालिक। फ़िक़्ह, जदल, तक़वीम, नजूम वगैरह मिस्र में तहसील किए। हैयत और उलूम सफली अफलाकी तुर्की से सीखे पढ़े। अब 4-5 बरस से अमेरिका में हैं। यहाँ की कई एक सुपर नेचुरल सोसाइटीज़ के रुकन होने के अलावा इनके अच्छे
अलमान मुसमरिज़म इल्मुल अज़हान व अब्दान से भी खासे रवाबत हैं। रीडर डाइजेस्ट, वाशिंगटन पोस्ट और द टोरंटो सन में भी इनके मज़ामीन मकाले छपते रहते हैं। और बहुत अच्छी बात यह है कि आला दीनी कदरों के अमीन भी हैं। 5 वक्त नमाजी और परहेजगार खान साहब जुज़ वक्ती पेशे के एतबार से मीडियम भी हैं, यानी वो अरवा और अजसाम के दरमियान बातचीत का वसीला भी बनते हैं। न्यूयॉर्क में करीब करीब 1 सदी पुराना इदारा है जिसका सरबराह एक मिस्री नस्ल यहूदी है। ये इदारा ज़रूरतमंद लोगों की इनके मरे खपे आबाओ अजदाद की रूहों से मुलाकात या गुफ्तगू करवाता है, या वो सरपिरे लोग जो सदियों पुराने मरे हुए किसी शायर, मुफक्कर, बादशाह या किसी बुजुर्ग से कुछ दरियाफ्त करने के मुतमन्नी हों, किसी मसले का हल दरियाफ्त करना चाहते हों, या वो जो महज अपनी दिलचस्पी शौक की खातर ऐसे तजर्बे मुशाहिदे से गुजरना चाहते हों, वो भी यहाँ आ जाते हैं। मैं हसन खान को कराची से जानता हूँ। मेरी इनसे अक्सर बाबा ज़हीन शाह ताजी के डेरे और बाबा रईस अमरोई की रईस अकेडमी में बड़ी लंबी चौड़ी मुलाकातें होती रहती थी। वो उम्र में मुझसे हल्के से छोटे थे, लेकिन अपने इल्म हजर और उस्तादे तजस्सुस व तहकीक में वो मुझसे बहुत बड़े थे। वो अपनी इल्मी प्यास और सैलानी तबा के हाथों घाट घाट उतरने पे मजबूर, और मैं अपनी तलाशो जस्तजू, बादा पैमाई और मजाज की आवारगियों की बदौलत करिया करिया गाम गाम रंजूर व मखूर। अल्लाह हकीम की हिकमत थी कि हम दोनों चाहे इस दुनिया के जिस कोने में भी हों, मुलाकात जरूर हो जाती थी। और जब भी मिलते थे तो फिर हम खूब अच्छी तरह एक दूसरे की खबर लेते, खरोंच खरोंच कर एक दूसरे के सीने और दाग साफ करते, और कभी मौका मिल जाता तो हजरातो अरवा की वरूदो वकालत की मजालिस में भी इकट्ठे बैठ जाते थे। मैं न्यूयॉर्क में था, वो न्यू जर्सी में अपने किसी मौक्कल के यहाँ रूहानी मजलिस में शिरकत के लिए गया हुआ था। जाते वक्त मुझे अपने होटल का टेलीफोन नंबर लिखा गया था। मियाँ खान साहब, ये कोई बिस्तर तोड़ने का टाइम है। मैंने हल्की से सरनिश करते हुए कहा। बाबा जी, रात काफी देर तक मजलिस चलती रही, आंखें सुर्ख और सूजी हुई हैं, यकीन करें कि खुल भी नहीं पा रही। मैं इस वक्त हाफिज बना हुआ आपसे बात कर रहा हूँ। वो लंबी लंबी सी जमाइयाँ लेते हुए बता रहा था। अच्छा बताओ कि कब पलट रहे हो? बाबा जी, कुछ सही से कह नहीं सकता। मेरी क्लाइंट एक सनतकार बेवा लेडी है, बड़ी गोड़ गड़पी और सड़ी सी, अपने 150 साल पुराने मरे हुए दादा ससुर की रूह से मरूसी जायदाद के एक सिलसिले की वजाहत चाहती है। आज पूरे 3 दिन हो गए, वो बुढ़ा टस से मस नहीं हो रहा। जरा झंझोड़ता हूँ तो हूँ हाँ करके फिर गुनूदगी पकड़ लेता है। बुलाता जिलाता हूँ तो फिर वही ऊट पटांग झंझलाहट और बेजारी का इजहार करके चुप पड़ जाता है। कुछ आप ही बताइए, क्या करूँ? इस बुढ़े ने तो बेजार किया हुआ है। कल रात मजलिस में ही सोच रहा था कि आपको भी यहाँ बुला लूं। खान साहब, बाल हट और बुजुर्ग हट से तो आप वाकिफ ही होंगे। बुढ़े से पहले इसकी बुढ़ी की जवानी के दिनों की बातें छेड़ें, जब बुढ़ा रवां हो जाए तो असल बात पूछ लीजिएगा। आजमूदा तरकीब है। वो थोड़ा सा हंसा, बोला, वाह बाबा जी, आपने खूब तरकीब बताई। हाँ फरमाइए कि ये सुबह सुबह टेलीफोन खैरियत? खान साहब, सबसे पहले तो ये कि अब सुबह सुबह नहीं है। दूसरी बात ये है कि आज बल्कि अभी अभी मैंने एक मैडम देखी है, Z/ZZ। एक जमाने के बाद ये नंबर देखने को मिला है। अभी तक वो मेरी एक्स क्लोज रेंज में है। वो तो जैसे बौखला गया, हड़बड़ा कर बोला, बाबा जी आप क्या कह रहे हैं? आप न्यूयॉर्क से ही बात कर रहे हैं ना? आपने Z/ZZ को कहाँ देखा है? प्लीज अगर आप उसे फाइल कर सकते हैं तो मैं फौरन पहुँच रहा हूँ। खान साहब, इतना अतावले होने की जरूरत नहीं, वो अपनी फाइल में है और मैं उसकी फाइल में हूँ। आप इत्मीनान से अपना काम। वो मेरी बात दरमियान से काटते हुए कहने लगा, बाबा जी गुस्ताखी ना समझे तो प्लीज इसको आप फौरन एक्स फाइल कर लें, और मैं पहली तरजीही फुर्सत में पहुंच रहा हूं। इसी दौरान हल्की सी टिंग टोंग के साथ आउटडोर इंटरकॉम फ्लैश करने लगा। अचानक मेरे मुंह से निकल गया कि तुम पहुंचोगे सो पहुंचोगे। वो तो पहुंच भी गई। इंटरकॉम का बटन पुश करके मैं मुखातब हुआ, यस। उधर से आवाज ऐसे आई जैसे कोई मनो मट्टी में दबा हुआ बड़ी करा के साथ किसी कब्र से जवाब दे रहा हो। गुड मॉर्निंग। इस वक्त मुखिल होने की माजरत चाहती हूँ। मेरे पास आपकी एक अमानत है और साथ मेरी एक ख्वाहिश है कि मैं आपकी ज़ियारत करूं और आपसे चंद मुफीद मशवरे अपनी बका के लिए हासिल करूं।
مجھے پورا یقین ہے کہ آپ میری التجا کو رد نہیں فرمائیں گے۔ اگر آپ چاہیں تو مجھے زیڈ کہہ سکتے ہیں۔ انٹرکام سے کارڈ لیس ٹیلی فون ہٹاتے ہوئے اب میں خان سے مخاطب ہوا۔ احسن خان، تم نے ساری گفتگو سن لی، اب بولو کیا کہتے ہو؟ ادھر سے جواب آیا، بابا جی پلیز، میں نے سب کچھ سن لیا ہے، واقعی یہ Z/ZZ ہے، کسی نہ کسی طرح اسے روکیے یا رابطہ رکھیں، میں پہنچ رہا ہوں۔ کھٹ سے ٹیلی فون بند ہو گیا۔ اب میں انٹرکام کا بٹن ریلیز کر کے مخاطب ہوا، ویلکم میڈم زیڈ، دروازہ کھول دیا گیا ہے، پلیز آپ لفٹ کے ذریعے 5ویں فلور پر فلیٹ نمبر 3 تک رسائی حاصل کر سکتی ہیں۔ آپ مجھے دروازے پہ اپنے استقبال کے لیے بصد ادب منتظر پائیں گی۔ اب میں سوچ رہا تھا کہ اچھا ہی ہوا جو رضوان یہاں موجود نہیں، ورنہ وہ تو واقعی اس کی ٹانگیں توڑ دیتا۔ وہ جان بھی کیسے سکتا تھا کہ یہ زرد روح سوکھے کاٹ کی طرح جلی بنی بے رنگو رمک فلپائن، چہرے پر دبی ہڈیوں پہ برائے نام گوشت، فراق پیشانی کے نیچے کسی چیتے سی تندی و تابانی والی گہری آنکھیں جن کے نیچے متورم سرخ نیلے ہلکے کچھ زیادہ ہی نمایاں تھے، سوکھی ہوئی ٹانڈا سی ٹانگوں پہ کالی لانگ ٹائٹس اور اوپر سکرٹ، شرٹ اور شارٹ جیکٹ، چھوٹے چھوٹے چھدرے بے رنگ بے برکتے اجڑے بال جنہیں بچیوں کی طرح معمولی کلپس سے مزید بکھرنے سے بچانے کی خاطر قابو میں کیا ہوا تھا، آنکھوں میں تیز کاجل اور ہونٹوں پہ نیلی لپسٹک، عجیب سے حلیے حال والی یہ مدکوک مشکوک سی عورت کتنی قیمتی اور کیسی نادر الوجود ہے، اسے جو قدرتی قوتیں اور فطرتی صلاحیتیں ودیت ہوئی ہیں ان کا تناسب 10 لاکھ میں ایک کا ہے۔ سپر سائیکائٹری کی ایک خفیہ اصطلاح میں ایسی کمپیوٹر دماغ اور بام کے 12 برجوں اور پاتال کے 13 پرتوں تک رسائی والی آنکھ، کلزم میں قطرہ اور قطرے میں کلزم کا الٹ پیر سمجھنے کا ادراک اور مکان لامکان کی حدوں کے پرے تک پرواز کرنے والا تخیل رکھنے والے ایسے نابغہ روزگار نیک گنی مدعی ہمدانی کو Z/ZZ کہتے ہیں۔ عام اور میں زیڈ تو اکثر مل جاتے ہیں اور ہزاروں لاکھوں میں کسی Z/Z کا ملنا بھی کچھ مشکل نہیں ہوتا، مگر Z/ZZ نہیں ملتا۔ اگر کہیں ہو بھی تو اسے خود یہ معلوم یا محسوس نہیں ہوتا کہ وہ یہ کچھ ہے، اسے اکثر دوسرے ہی کھوجتے اور پھر خوب فائدہ اٹھاتے ہیں۔ یہ میڈیم عاملوں کے آگے کام کرتے ہیں جبکہ وہ خود اکیلے کچھ بھی کر نہیں سکتے، وہ عاملوں اور عامل ان کے محتاج ہوتے ہیں۔ یہ دونوں چاہے لاکھ انسانوں میں رلے ملے ہوں، ایک دوسرے سے نہ آشنا نہ واقف ہوں، سامنے آتے ہی نظر ملتے ہی ایک دوسرے کو پہچان جائیں گے۔ کچھ ماتھے پہ لکھا نہیں ہوتا، ان کے جسم کی خوشبو ہی ایسی پھوٹتی ہے کہ ان کے وجود کے گرد جو حالے اور دائرے ہوتے ہیں، ان کے سر پہ حفاظتی اور زیر قوتوں اور فطرتی صلاحیتوں کے جو پابند موکل اور رجال غیب ہوتے ہیں اور پھر جو روشنیوں کے روشندان سے کھلے ہوتے ہیں، یہی ان کی پہچان ہوتی ہے۔ ولی را ولی می شناست والی بات ہوتی ہے۔ یہ سارا واقعہ مجھے اس لیے سنانا پڑا کہ مجھے خود اپنی خداداد صلاحیتوں اور رب کریم کی بخشی ہوئی قوتوں کا کماح کا احساس اور علم نہیں تھا، لیکن دوسرے اصحاب تصرف مجھ جاہل میں ان خوبیوں کی خوشبو محسوس کر لیتے تھے، یا میری وجہ وجودی میں انہیں کچھ ایسے جراثیم نظر آ جاتے تھے کہ جن کی وجہ سے وہ مجھ سے التفات برا رویہ روا رکھتے تھے اور اپنی شفقت و عنایات سے نوازتے تھے، اور میں بھی ان کی نوازشات اور تصرف روحانی و باطنی سے خوب فیضیاب ہوتا تھا۔ کچھ میری مرید کی بری عادت یعنی پرلے درجے کا خبتی، بات سے بات پیدا کرنا، حرفوں پہ نہلے اور لفظوں پہ دہلے پھینکنا، منہ بصورتوں کو ہنسانا اور کھلکھلاتے ہوئے کو رلانا، ہر وقت کوئی نہ کوئی پٹ سیاپا اشغلہ ڈالے رکھنا، فرقوں کی طرح 72 فن تو میری گھٹی میں پڑے ہوئے تھے جن کو میں نے کسی سے نہیں سیکھا۔ کہنے کا مطلب ہے کہ میں پیدائشی ہی ایک طرح کا میڈیم تھا۔ میں روزے اول سے ہی بجلیوں کی زد میں رہا، کوئی لمحہ، کوئی پل، پیر، دن، ہفتہ، عشرہ، ماہ، سال ایسا نہ بیتا کہ جب میں جہاں پہ سے نہ گزرا ہوں۔ کوئی امتحان، آزمائش، آفت، ہلچل، افراتفری، تماشا تفریح، تفنن، تکرار، تردد، تکلیف میرے سر پہ نہ پڑی کھڑی ہو۔ گھر والے پچھتاتے کہ ہم نے اس کے لیے دعا کیوں کرائی، اس سے تو ہم لاولد ہی اچھے تھے۔
مسلسل غلط سلط حرکتوں شرارتوں آوارگیوں سے عاجز آ کر انہوں نے میری فکر کرنی چھوڑ دی تھی۔ کئی ہفتے مہینے گھر گلی محلے شہر سے مفقود الخبر رہتا تھا، جیسے دھرتی پہ وجود ہی نہ ہو۔ پھر اچانک کہیں سے وارد ہو جاتا، نہ پڑھائی لکھائی نہ کوئی مسجد ہر وقت کتے کی سیٹی، اور ہم گھر والوں نے تنگ پڑ کر جب بابوں سے شکایت کی تو کھرا سا جواب چانٹے کی طرح منہ پر پڑا کہ 4 درویشوں کا گو موت تھوک ہنجو سب اکٹھے کرو تو کیا نکلے گا، شکر کرو کہ لڑی چل نکلی ہے، تم لونڈے کی فکر مت کرو، یہ بھگت کبیر کی طرح بعد کی بدیاں برائیاں پہلے بھگت رہا ہے، بھگتے گا تو بسم ہوگا، بسم ہو کر ہی بھگت بنے گا۔ گھر والے نچنت ہو کر بیٹھ گئے۔ ہم جو آگے بڑھے تو احساس ہوا ہر اگلا قدم سخت پڑتا ہے، ہر انگلی پکڑنے والا 2 گام ساتھ لے کر چلتا، پھر کوئی آگے اور پکڑ لیتا، یوں جیسے ایک عالم صرف میرے ہی پیچھے پڑا ہوا ہے، ہر ایک کو صرف میری ہی دھن اور دکھن ہے۔ تھپیڑے ٹھوکریں ٹھڈے کھبیاں سجیاں کھا کر میں نے بھی خود کو اس کے رحم و کرم پر ڈال دیا ہوا تھا، جس نے اپنی کمال حکمت و مصلحت رحمت و برکت سے میری روح کو عالم برزخ سے اتار کر میری بوڑھی ماں کے رحم میں پھونکا تھا، اور یہی میرے حق میں بہتر ہوا کہ میں آج تک اسی تسلیم و رضا کے آگے سر نگوں کیے کھڑا رہا، کبھی کچھ چاہا ہی نہیں، مانگا ہی نہیں، خوشی نہ خوشامد، آس نہ یاس، وہی بات کہ مورے سیاں بے کوتوال ڈر کاہے کا۔